presented by HP Music Madhepura। बनसी धर के गाना बजेला कोई सबा छोड़िया के उत नचेला कोई। बनसी धर के गाना बजेला कोई सबा छोड़िया के उत नचेला कोई। आगे चले जोर लाइट बाहर डाला कोई हमारा ढोरिया पो। आगे चले जोर लाइट बाहर डाला कोई हमारा ढोरिया पो। जचिए केस हम करबै डीजे वाला कोरिया पो। जचिए केस हम करबै डीजे वाला कोरिया पो। जचिए केस हम करबै डीजे वाला कोरिया पो। बनसी धर के गाना बजेला कोई सबा छोड़िया के उत नचेला कोई। बनसी धर के गाना बजेला कोई सबा छोड़िया के उत नचेला कोई। आगे चले जोर लाइट बाहर डाला कोई हमारा ढोरिया पो। आगे चले जोर लाइट बाहर डाला कोई हमारा ढोरिया पो। जचिए केस हम करबै डीजे वाला कोरिया पो। जचिए केस हम करबै डीजे वाला कोरिया पो। जचिए केस हम करबै डीजे वाला कोरिया पो। Presented by HP Music Madhepura। जे भेलै त सबके मनेला कोई। मोबाइल से चुपे चोरी वीडियो बनेला कोई। झगड़ा जे भेलै त सबके मनेला कोई। मोबाइल से चुपे चोरी वीडियो बनेला कोई। मार के इशारा बोलेल कहे कि और गे पकड़ै छै कोरिया त हमारा गोर गे। हमारा गोर सखी हमारा गोर गे। हमारा गोर सखी हमारा गोर गे। डीजे लोड के ओइले बिल्कुल के गोरिया पो। डीजे लोड के ओइले बिल्कुल के गोरिया पो। जचिए केस हम करबै डीजे वाला कोरिया पो। जचिए केस हम करबै